डोकरो साहू के ले ले मस्त। संगवारी हो, आज मैं पहुंच गया हूं हमर बिलासपुर जिला के बिल्हा विकासखंड के अंतर्गत में बतरई। बतरई बहुत सुंदर गांव हे, जेन अब नगर निगम में शामिल हो गे। त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहो, आज मैं आप मन ला बहतरई घुमावत हूं। संगवारी हो, बहतरई के बस्ती एही मेर शुरू होथे, बहुत सुंदर प्रवेश द्वार घलो बने हे। यादव समाज बहतरई आपका हार्दिक स्वागत करता है, ऐसे लिखा है। बहतरई ह बिलासपुर शहर ले लगे हुए पहले गांव रिहिस, अब बिलासपुर नगर निगम में शामिल हो गे बहतरई ह। संगवारी हो, ए हरे गांव के रंधनी कुरिया, जेला आज के जमाना में किचन कहे जाथे। आप मन देख सकत, बढ़िया हौला, टुकनी, गंजी, करहिया सब रखा हे। अब मौसी मन सुग्घर गोठ बात ला कर लेथन। पांव परत हंव मौसी। खुश रह बेटा। सब बने बने मौसी? हाँ। का नाम हे आप मन के? मोर शांति नाम हे। हाँ, अउ का बूता करथस? का बूता करिहंव बेटा, खेती किसानी करथंव। खेती किसानी करथंव कहिथे? हाँ। अउ काय बनाथस जो दे आगी बरत हे, डेचकी माढ़े हे? हाँ, चाय बनाथंव बेटा। चाय बनाथस? हाँ। अउ का साग रांधे हस? भाजी रांधहूं। भाजी हे? हाँ। का भाजी? ओ, ई का कथे, कांदा भाजी। कांदा भाजी कहिथे? हाँ, हाँ। त बाजार के धन कोनो टोर के लाए हस? नहीं, टोर के लाने हंव बेटा। डबरा ले? हाँ। हाँ, हाँ। चुर गे भात साग ह? हाँ, नहीं चुरे, रांधहूं बेटा अभी। अभी रांधहूं कहिथे? हाँ। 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 अउ का बूता करथस अउ? कुछु बूता नहीं करंव, अभी ठेलहा हंव, धान होही त धान बिने जाहूं, लुआही त। सीला? हाँ, सीला सापा। हाँ, अउ चाउर मिलथे? नहीं मिले मोला। राशन कार्ड में? हाँ। हाँ। का सुग्घर तालाब दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हो, बढ़िया चारों मुड़ा पेड़ पौधा लगे हे, सुंदर तुलसी चौरा घलो हे, अउ महादेव बढ़िया विराजमान हे। हर हर महादेव। आपके तीर में कई ठन मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकत हो, बढ़िया गाय गरवा घलो तालाब के तीर में बैठे, मतलब पार मेरा बैठे हे। शिव जी के मंदिर हे, एमे शनि देव महाराज घलो विराजमान हे। मैं आप मन ला महादेव के दर्शन करावत हूँ। आप मन देख सकत ह, कतका सुग्घर मंदिर बने हे, बढ़िया नीला रंग में पोताय हे अउ सुंदर टाइल्स घलो लगे हे मंदिर में। सुंदर मंदिर के भीतर में महादेव विराजमान हे। हर हर महादेव। मंदिर के चारों मुड़ा संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया टाइल्स घलो लगे हे। के नीचे में कतका सुग्घर चौरा में शनिदेव महाराज विराजमान हे। जय शनिदेव। संगवारी भाई मन आथे तरिया के तीर म, त महादेव घलो पूजा करथे, शनिदेव के घलो पूजा करथे। तरिया के चारों मुड़ा पार में बड़े बड़े पेड़ घलो हावय संगवारी, में पीपर के पेड़ ज्यादा हे। बहतराई के संगवारी भाई मन बिलासपुर ज्यादा जाथे काम करे बर। बहुत झन संगवारी भाई मन खेती किसानी काम घलो करथे, पशुपालन घलो करथे। बुआ मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। पाँव परत हँव बुआ। खुश रह बेटा। सब बने बने बुआ? हाँ। हाँ, का नाम हे तोर? अंबिका ध्रुव। हाँ, अउ का बूता करथस? मैं ह का बूता करिहंव, घर राखथंव। घर राखथस कहिथे? लइका धरथंव। नाती नतुरा खिलाथव कहिथे? नाती नतुरा खिलाथंव। त लइका मन के झन हे हमर भाई मन ह? ओ मन हर हे पांच लड़की, एक लड़का, छह झन। हाँ। हाँ। का का नाम हे? अउ नाती नतनीन मन के नाम बतात हंव। हाँ, नाती नतुरा के नाम बता देता। हाँ, ये दे बता डरे हंव। हाँ। त एक अउ तीन झन बेटा। हाँ। चार झन बेटी। बेटी कहिथे। हाँ। बहतराई म बहुत सुंदर अउ बहुत बड़े राम मंदिर भी संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुग्घर मंदिर ह दिखत हे। अंदर स्टील के रेलिंग घलो घेरा हे, आप मन देख सकत ह, बड़े अखंड नवधारा नाट्य समिति बहतराई लिखा हे। हर साल एमे रामायण के आयोजन घलो करे जाथे संगवारी हो, अउ दूरिहा दूरिहा ले आन आन गाँव ले टोली घलो आथे एमेर। सुग्घर रंगोली ह पराए, सुंदर सीढ़िया के ग्रेनाइट ह दिखत, बढ़िया सीढ़िया बनाए गए हे। सीढ़िया में ग्रेनाइट लगे संगवारी हो, आप मन देख सकत हव कतका सुग्घर सीढ़िया बने हे। अउ सुंदर भगवान राम, लक्ष्मण, माता सीता बहुत सुंदर प्रतिमा भी हे मंदिर के अंदर म, अउ कतका सुग्घर बड़े-बड़े घंटी घलो दिखत हे। मंदिर म भगवान राम, लक्ष्मण, माता सीता, हनुमान जी के बहुत सुंदर प्रतिमा घलो हे। जय श्री राम। राम राम भैया। राम राम। का नाम हे आप मन के? मोर नाम रामदयाल साहू हे। अच्छा, जेन बहतरई म मतलब रामायण होथे, वो के साल होगे होवत हे मेर? एमे 32 साल होगे। ये 32वां साल हे? हाँ, होगे, पूर्ण होगे 32 साल। हाँ। अब इधर ही कोई दिन 33वां हो है। 33वां होही कहिथे। हाँ। त कौन महीना में होथे रामायण? ये हा होली के त्योहार होए के बाद, हाँ। जस्ट चैत के महीना में होथे कि चैत के महीना में होथे। हाँ। त कहाँ कहाँ ले टोली आथे अउ? वो बहुत दूर दूर के पूरा अपन भाटापारा, सरगांव, एती बर तखतपुर, मुंगेली, एती मस्तूरी, हाँ, हाँ। एती रतनपुर, एती कोंटा, बहुत दूर दूर से टोली आथे। प्रतियोगिता भी रहिथे यहाँ। हाँ, हाँ। अच्छा अच्छा पुरस्कार दिए जाथे, अच्छा अच्छा टोली मन ला। हाँ। हाँ। अउ ते का का मंदिर हे मेर? एमे राम मंदिर हे। हाँ। अउ भगवान शंकर के भी मूर्ति हे। हाँ। अउ बांके बिहारी भगवान कृष्ण तीनों हे। हाँ, हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो, भैया मेर कतका सुग्घर गोठ बात, भैया बताइस कि 32 साल होगे मेर रामायण होवत। अब गुड्डू मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। जय श्री राम गुड्डू। जय जय श्री राम भैया। का नाम हे आप मन के? तुषार यादव। अउ का काम करथस? मैं पेंटिंग के काम करथंव भैया। अउ पढ़ाई कहाँ तक करे हस? 11वीं तक करे हंव। 11वीं तक के पढ़े हस? हाँ। त पेंटिंग के काम करे कहाँ जाथस? ए दे बड़े भाई करा, मोर बड़े वाला भाई ठेकेदार हे। हाँ। हाँ। त बिलासपुर में जाथस कि कोनो आसपास गाँव में? नहीं, पूरा हमन ऑल टोटल जेतिक काम मिल जाए। हाँ। हाँ। जहाँ काम मिलथे वहाँ चल देथस। हाँ। हाँ। गौरा चौरा हे, हर साल दिवाली के समय में गौरा पूजा घलो करे जाथे। नहीं मारा भाई, पहले बढ़ा के। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल में बहतराई के वीडियो ला देखत हा, कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताहू। कतका सुग्घर अंगना ह दिखत हे, गोबर में लिपा हे, कतका सुग्घर फइका घलो लगे हे, कतका बढ़िया दिखत हे। चीज लगभग गांव में देखे ज्यादा मिलथे संगवारी हो, फिर दिन के दिन अब सब चीज ह नंदात जावत हे गांव ले घलो। संगवारी हो, मैं पहुंच गे मौसी के घर में। आप मन देख सकत हो मौसी कइसे जेन अपन घर के कुल देवता हे, बूढ़ा देवता, तेकर कतका सुग्घर पूजा करत हे। कतका सुग्घर जय सच्चा दरबार बने संगवारी हो, आप मन देख सकत हो बढ़िया चारों मुड़ा टाइल्स लगे हे, सुंदर मौसी मन अपन जेन कुल देवता हे, पुरखा देवता, तेकर सुंदर पूजा करत हे। मौसी, हाँ। ए दरबार के का नाम हे? ए दरबार के नाम हे जय सच्चा दरबार हे। जय सच्चा दरबार, हाँ। हाँ, ये हमर गुरुदेव के स्थान हे। हाँ। हाँ, हमर गुरुदेव के स्थान हे। हाँ। अउ कल लक्ष्मी पूजा रहिस हे। कल लक्ष्मी पूजा रहिस हे, हाँ। हाँ। त घर भर के सब झन पूजा उजा करे, हाँ। हाँ। हमन छह सात ग्राम जेठान होथन, हाँ। सब एक साथ करथन इही मेरा। हाँ। आए हमर पुरखौती देवता हे, दूल्हा देव। दूल्हा देवता के। हाँ। हाँ। आए हमर सास हे अउ, हाँ, हमर जेठ हे। हाँ, हाँ। हाँ, ओकरो पूजा उजा करे, 12 महीना के तिहार हे। हाँ, हाँ। हाँ। अउ बाकी ह तो सब बाहर में हवय, सब देवता। ए का देवता हे? ए ह कंकालीन देवता हे। कंकालीन देवता हे? हाँ, बाहर में रहिथे ह। हाँ, हाँ। हाँ, अउ ये ह ठकुराइन देवता हे। ठकुराइन ह? हाँ। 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 का देवता हे? ए ह बूढ़ा देव हे। हाँ। अउ शंकर भगवान के स्थापक हे। हाँ, शंकर भगवान बूढ़ा देव। हाँ, अउ ये तुलसी महारानी हे। तुलसी महारानी हे। हाँ। हाँ। स्कूल आय, गांव के सब्बो लइका मन ह ए स्कूल म पढ़े बर आथे। चारों मुड़ा सुंदर बाउंड्री वाले घेरा हे। शासकीय प्राथमिक शाला बहतराई, संकुल केंद्र बिजौर, बिलासपुर। बहतराई के आसपास म खमतराई, बिरकोना, बैमर नगोई, खपराखोल, बिजौर, पड़साही, उरतू, मोहरा गांव बसे हे। मोपका, खमतराई घलो तीर म बसे हे। रायपुर के बाद हमर बिलासपुर बहतराई म बहुत बड़े स्टेडियम घलो बनही क्रिकेट खेले बर। अब बस्ती के आखिरी छोर म जाबे, दूरिहा दूरिहा तक के आप मन देख सकत हे, बढ़िया खेत ह नजर आवत हे, बढ़िया धान के फसल लगे हे। नजर के भर के जात ले देखबे संगवारी, दूरिहा दूरिहा तक के त आप मन देख सकत हे, चारों मुड़ा धाने धान के फसल ह नजर आवत हे। कतका सुग्घर हरियर हरियर दिखत हे। फिर बहुत सुंदर तालाब घलो हे, आप मन देख सकत हे, एकदम शांत अउ एकांत जगह म तरिया हे, जेमा बढ़िया शिव जी के मंदिर घलो हे। जगह म दू ठक तालाब हे संगवारी हो, आप मन देख सकत हे, बढ़िया कोकड़ा ह उड़ावत हे। भैया मेर थोकन गोठ बात ला कर लेथन, बढ़िया नहाए बर आए हे। राम राम भैया। राम राम भैया, राम राम। का नाम हे आप मन के? दीनू साहू। अउ का बूता करथे? खेती किसानी करथों भाई। खेती किसानी? हाँ। अउ का धान लगाए हे? हम महामाया लगाएन भाई। हाँ, हो गे लुए के लिए? नहीं, यही बचे भाई, महीना दिन अभी। महीना भर लग जही कि? आराम से। त जेन आप मन के पीछे म तालाब हे, ओकर का नाम हे? बमराही तालाब हे। अउ कतेक पुराना होही लगभग ये? हमर दादा परदादा मन जानथे, हमन नहीं जानन। हाँ, त रोज नहाए बर आथस तालाब म? हाँ, रोज नहाए ला आथन, कोनो कोनो दिन नल नहीं चलत हो। हाँ, फिर मजा आथे तालाब के नहाए के? अरे, झन पूछ, एकर आनंद कहीं मिलबे नहीं करे। अउ लइका मन के झन हे? लइका मन दू झन हे। का का नाम हे? चटिया मटिया। चटिया मटिया। कतका पढ़थे लइका मन? लइका मन एक झन छठवीं, एक झन चौथी। हाँ। सुघर तरिया दिखत संगवारी हो, आप मन देख सकत हे, बढ़िया कोकड़ा ह उड़ावत हे। के लइकन पूरा अपन संगवारी के संग म आप मन देख सकत कइसे बढ़िया तरिया म नहाए बर आए हे, दौड़ दौड़ के बढ़िया कूदत हे, पानी म मजा लेवत हे। रुक जा, रुक जा। तोर का नाम हे गुड्डू? मेरा नाम अंकित ध्रुव। अउ कतका पढ़थस? कक्षा 7वीं में। 7वीं में पढ़थस? हाँ। गाँवे में? हाँ, वही गाँव में, भतरई में। भतरई में पढ़थस? शासकीय पूर्व माध्यमिक शाला भतरई, स्कूल का नाम। तोर का नाम हे गुड्डू? गणेश यादव। अउ कतका पढ़थस? कक्षा 7वीं। 7वीं में पढ़थस? हाँ। अउ तोला कौन सा विषय अच्छा लगथे? हाँ, हिंदी। हिंदी अच्छा लगथे? हाँ। हाँ, तोर का नाम हे गुड्डू? लोकेश साहू। अउ कतका पढ़थस? 7वीं। सब झन 7वीं में पढ़थव देवा? हाँ। गाँवे में? हाँ। भतरई में? हाँ। हाँ, तो रोज आथस नहाए बर? हाँ। त कइसे लगथे तालाब में नहाना? एक नंबर लगथे। एक नंबर के लगथे। कमल टोरे बर जाथन। कमल टोरे बर जाथन? हाँ। लोकरो साहू के ले ले मस्त। चल मंदिर के मस्त ले पानी आ। तोर का नाम हे गुड्डू? गणेश यादव। गणेश यादव नाम हे देवा? हाँ। अउ कतका पढ़थस? कक्षा 7वीं। कक्षा 7वीं पढ़थस? हाँ। गाँवे के स्कूल में? हाँ। अउ तरिया में नहाए बर आथस? हाँ। त तरिया का नाम हे गुड्डू? बमराही तालाब। बमराही तालाब कहिथे? हाँ। अउ के भाई बहिनी होथव? हमन ह चार भाई बहिनी होथन। हाँ। अउ स्कूल में भात साग मिलथे? हाँ। का का साग देथे? हाँ, जेन साग बन जाए। जेन साग बन जाए। हाँ। अउ मीठा देवय नहीं? देथे। देथे? त का देथे मीठा में? खीर। हाँ। लड्डू। हाँ। हाँ। तोला कविता आथे पढ़े बर? हाँ। काय आथे? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ तो डर जाता है, बाहर निकालो मर जाता है। मर जाता है कहिथे। हाँ। हाँ। तो रहिस संगवारी हो हमर बहतराई बिलासपुर, कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो सुग्घर देखत रहो।